कान खोल के मेरी बात सुन ले। तेरे भाई के 15 किल्ले सैं, 5 किल्ले उरे लेके तो आवे तो बड़िए, ना पंजे ना काट लूंगी अपनी तलाकण क्यां नै। के बात है? वे मेरे भाई की सै, मेरे कोनी। कौन छोरी ल्यावे आपके घरां? अच्छा, या रे खारी, या ल्यारी, या तो बेवकूफ सै, जो उरे नाम करवा के आगी, मैं कोनी करवाऊं नाम। मैं इनको इतनी चबर चबर ना बोल, खुद मैं लेके आ रही। ये नुए ना बण रे 25 किल्ले। फिर की? तमने तो लालच हो गया, दिखाए जाओ लालच। मैं तो यो ल्याऊंगी यो। मैं इनको घणी ना बोला ना, थोबड़ी तोड़ दूंगी। मैंने कहा बुड्ढी, हाथ संभाल के रखिए, तोड़ के हाथ में दे दूंगी। तू मेरा हाथ तोड़ के दे पहले, ले। कदे स्याणी बनदी हो। तू मेरा हाथ तोड़ के दे ना, तू तेरा तोड़वा लेगी। हल्दी भी कोनी तेरे ते। ये दे दे इन्हें, नकली है। हाँ? नकली है। पकड़, यो भी ले जा। फेर नकली हो चाहे असली, मेरा बाप ना गाला कीजे। अच्छा। उल्टे कह रहा तेरा बाप धोरै, हमने जरूर या नकली दुकान कोनी। तू कौन है मन्ने कहण आली, हैं? आजकल कौन पहरे असली टूम है? गड़करे बड़े बड़े है नी, जो नकली टूम पहरे करे। हम ना पहरे करा। याड़ा बात तो लगाओ ना ने। अरे यो झोला टांग, और रास्ता नाप दे। अच्छा, तू कहवेगी जब जाऊंगी घर तक, सपने लेने छोड़ दे। तन्ने शर्म नहीं आती? एक तो तू कुछ लेकर नहीं आ रही अपने घर तै, ऊपर तै तू माँ गेल जुबान लड़ावे। बेशरम किते की, न्यू सोच ले, सासू सै तेरी। इस घर में या परंपरा है, जो बहू अपने हिस्से की जमीन उरे लेके आवेगी तो ये रहेगी, ना उसकी कोई जगह नहीं आड़े। या बात नहीं, ब्याह होण तै पहले कहंदी भी जमीन चाहिए हमने, छोरी कोनी चाहंदी। जब तो तेरा बाप कह के गया था, अक हम सारे फर्ज निभावांगे अपने। तो फर्ज तो निभाण लाग रहे हैं, तो हम तो जमीन मांगो। गधी की पूंछ जिमाण ला रहे हैं, बोलण ला रही चर चर चर। के कर दिया? ये नकली तो पतड़ी गड़वाए हांडै है, के फर्ज निभा दिया तेरा बाप ने? बेशक तो ये नकली हो, मैं तो असली होगी। थारे घर में बहू आगी नी, और के चाहिए थमने? और मन्ने शौक है ही कोनी टूम पहरण का, किसने पिरावेगी? कोन्या मानना या घोड़ी सै। मेरे ती के कह, तेरी अंदर नहीं गांठती, ते मन्ने के जाणे थी। ले। मन को कर दूं। तू कोने किसे कर्म की, सासू इसी ना होया करे। एक तो नी, मुंह तै बात करया कर, ठीक सै नी? ये बात बात पे हाथ चलाने ना सीखे, मैं भी चला सकूं। तो चला लेना फिर, मैं भी तो बाट देखूं तेरा। मैं तो बड्डी की शर्म करूं, बड्डी की। हैं? इतनी बोल गई और बड्डी की शर्म नहीं आ रही है की? बेशरम है, गंदे खानदान की। ओ, हाँ। गंदा खानदान है थारा, तेरा बाप का, नी उरे का, समझी नी? तू नहीं, हाँ। मारते ना जावे ना। क्यों? थोबड़ी तोड़ के हाथ में दे दूंगी, 1 मिनट लागेगी। सै थारी नीत में खोट है, हैं? मन्ने कह दी ना जिदे पकड़ ले, चाल दी बनू रहता है। चालूं जमा भी कोनी, मेरा बाप ने बेली घाली थी, मरूंगी नी जदे जाऊंगी, इतना बोरा नहीं जांदी दोटे। मन कोनी ना ले, कित बड़ा क्यों रहा है? मैंने के कही थी 2 मिनट पहली? हड्डी पसली ना तुड़वावे, गुस्सा आ गया नी मन्ने। तू मेरी हड्डी पसली तोड़, लगा तू मेरा हाथ है। या देख, खड़ी खड़ी किस तरह स्वाद ले, पन्ना मर ले। चाल तू ओड़े, मैं बड़ी। एक बात बताऊं के तन्ने? हाँ भाई। घरां जाके ना बता दिए कि हम एडमिशन करवाने जा रहे थे। मैं पागल सूं के बताऊंगी, मन्ने बेरा कोनी वा जांदे चिंगरेगी। एक बात बताऊं के, बिना कोई जगह तै ना आंदी जांदी ना, फिर कोई दिक्कत कोनी है। न्यू कह दिए जे ज्यादा पूछे तो, न्यू कहूं मैं तो पेपर की तैयारी करने खातर कोचिंग ली है, 20 दिन की बात सै। और सिलाई की कह दी तो घणी बढ़िया रहेगी। हाँ। न्यू भी महाराज जी रहे सिलाई बुनाई सीखण में। एक बात बताऊं के, सिलाई का नाम लेगी ना, तो वा तेरी भाभी सीख रही है, न्यू कह देगी इसे धोरै सीख ले, ओड़ै रुपये क्यों दियो? तो मैं कह दूंगी, समझ में तो कोनी आवे उसको, पल्ले ना पड़े मेरा। पल्ला सारी पड़ेगी, माना बोली बूझ ना माना तू, लेकिन मेरी बात सुन, सीधी बात यह कह दे तू, न्यू कह दे, वहाँ एक पेपर वो है मेरा अगले महीने, फार्म फूर्म भरेड़ा था। अच्छा। स्कूल वाले मास्टर ने भरया था, न्यू कह मेरा तो होशियार थी ना पढ़ाई में, जाता है अपना किम्मे रुपया कोन लगा, फ्री में पढ़ाऊंगे और तेरे ट्यूशन के रुपया प्रबंध मैं कर दूंगा। ठीक सै भाई। ठीक सै के? चल। देखियो पर भांडे पड़े सैं। कित लेके गया था रे? कित गया था रे? किते नहीं मैं माँ, इसका स्कूल में तो फोन आया था। +2 हुई ली इसकी। अच्छा। और वो मास्टर ने बोला, भाई, एक बार उरा बैठ के को बात करनी है। अच्छा। बुलाया तो बाबू ने था। फिर बाबू तो तन्ने बेरा है, जावे कोन टाइम पे। तो मैं चलिया गया। फिर के बोले वे? बोलण ने के बोला था बेचारा, न्यू कह था, थारी तन्नू फर्स्ट आई है पढ़ाई। अच्छा, फिर तो पढ़ाई में होशियार थी। वो इनाम इनूम मिल्या करे, वो कोन ल्याई? मिलेगा भाभी भी। तो के करे फिर? आए माँ, तम क्यों खाऊ पाड़ू रही हो? न्यूने तो या ऊंची बोला है, न्यूने तू बोला है। एक बात बताऊं के, मास्टर ने इसका फार्म भरवा रखा था। किस चीज का? नौकरी का, 10वीं बेस पे। न्यू बोल्या भाई, उसकी फीस और आण जाण का खर्चा सारा मेरा होगा, यो इनाम के तौर पर है। और एक महीने कोचिंग हांसी जाया करेगी या। अच्छा। ठीक, मास्टर देगा ना पैसे? हाँ। आप ही तो नहीं देने। ना ना माँ, किसी बात करण लाग रही है। देखिए कदे ना 4 दिन जान दे, फिर काढे मुंह, दे दे मन्ने 10 का, दे दे मन्ने 500 का, दे दे 1000 का। ना ना, किमे बात कोनी माँ, ओड बड़ा मास्टर के झूठ बोलेगा? बाकी बाहर आण जाणा तो ठीक तो कोन लागदा माँ, बाकी तू देख ले, बेशक फ्री पढ़ांदे हो। कोई बात कोनी होंदी, ठीक सै, या कामयाब हो जाएगी, नौकरी लाग जाएगी ना, तो अपणा बाप का नाम ऊंचा हो जाएगा। या बात तो तन्ने ठीक कही, अपणा ही नाम रोशन होगा। जा कर ले तू भी तेरा काम। चाय बना दूं तेरे खातर? बना दे। के बात, मैं भी बैठी हूँ अड़े। फिर माँ आपां ने तो इब्बे तो पी थी, मन्ने सोच्या तू कोन पींदी होगी, बार बार चाह पीण तै तेजाब हो जाए। घणे ज्ञान ना बांटे, समझ गई? बूढ़े आदमी है ना, मिनट मिनट में दो घूंट चाहिए तो उसकी एनर्जी सही रही जा। फिर तू बूढ़ी तो कोनी। ना, 16 साल की हूँ मैं तो। सही फिर, म्हारे तै घणी गिरकाणी बणन लाग रही। भाई, इसने समझा ले, अर इसका दिमाग में बेरा कोन के चाली जा सै। मैं आई थी तेरा बाप की देहली पर, जिद मैं किल्ले लेके आई थी। रेखा भी आई, रेखा किल्ले लेके आई थी, तो मैं न्यू कहूँ, या किल्ले क्यां तै कोन ल्यान्दी? बे माँ, इस मसला का मन्ने कोन बेरा। और मेरी बात सुन, या पराई जो जमीन हो ना, इसके ऊपर नीत बिगाणा गलत हो है। इस परंपरा ने तोड़ के फेंक दे, दिमाग खराब ना करे। या ना टूटे भाई, या तो न्यूए चलेगी रीति रिवाज, चाहे ल्याइयो या कई साल में, वा तो लेके आणी पड़ेगी इसने। खाज खोर्या तै काम ना चाले डाढी में, समझा दिए, समझाए तै काम चालेगा, न्यू के देखा है। आँख घणी है मोटी मोटी मेरे दे रखी भगवान ने। कर दे नास, नास करणा आवे तमने। शर्म नहीं आई तने या कुर्सी तोड़ दी, हैं? देख, एक टूट तो पहले रही थी, वो नीचे कुर्सी बदलणिया आ रहा है। इब या कुर्सी चूरा चूरा होगी ना, तो भी 100 रुपया में ही बदलेगा। अर या सही सलामत होगी, थोड़ी बहुत टूट रही होगी, तो भी 100 रुपया में। तोड़ के तो मजे ले लिया। बालक रह रहा तू, जो कुर्सी तोड़ने में तने मजे आवे हैं। देख स्याणी, मजा किसी का गुलाम नहीं होंदा। के बेरा कड़े आ जा। अरे यो देख, वर्ल्ड कप अगर रखना हो तो मैं उसने 20-30 रुपये और फालतू देके रख लूंगा, तीन टांग पकड़ा जाए इसने। राखणा है, लेकिन यो वर्ल्ड कप तो तू राख, और जो तेरे नाम पे मेरे करवाए ओड़े 2 किल्ले सै ना, वे मेरे नाम पे करवा दे। मतलब? मतलब जो मैं म्हारे पीहर तै 2 किल्ले ल्या रही हूँ, वे तेरे नाम पे सै, हाँ। उन्हें मेरे नाम पे करवा दे। ना ना, लुगाइयां के नाम जमीन अच्छी कोनी होया करती। क्यां तै? मर्द माणस ठीक सै। मेरी बात सुन, वा छोटली ना ल्यांदी अपने पीहर तै जमीन, तो मैं अपने पीहर की जमीन तेरे नाम पे क्यों करवाऊंगी? यार एक बात बता तू, अपन दुनिया का ठेका ले रखा है यार, उसकी समस्या वो उसका लणियार देखो, अपन के मतलब है बता? दुनिया का ठेका हमने नहीं ले रखा, लेकिन इस घर में जो रूल चाल रहे हैं, उन रूलां के हिसाब तै चालना पड़ेगा। किमे कोनी, माँ आप मंगवा लेगी, टेंशन ना ले। मंगवा लेगी कित तै? अगली नाटगी डाट देसी, वो तो मैं आगी बीच में, ना तेरी माँ नै जान तै मार देवा। के बात है, हल्के में ले रही है के माँ नै? माँ नै मारनी है तो कद तक वाली बीमारी मर लिए, आई समझ में? समझ में मेरे तो आ रही है, पर थारे कोनी आ रही। तू मेरी बात सुन, वे किल्ले मन्ने उल्टे दे दे, मैं अपने बाप के नाम करवाऊंगी। जब उस छोटली बहू के आ जाएंगे किल्ले, तो मैं उल्टे तेरे नाम करवा दूंगी। मैं बताऊं, मैं लुगाइयां की बात थोड़ी न्यूए घाट सुनिया करूं, और जो चीज म्हारा नाम हो जाए ना, वा तो फिर दोबारा भूले जाया कर, हामी कोन दिया करदे। इन 2 किल्ल्यां खातर मन्ने चाहे चार किल्ले बेचने आ जियो, लेकिन ये दो नहीं मिलेंगे। सच्ची कह है? मजाक तो मन्ने करया ही कोनी आज तक। देख लिए, मजाक मन्ने भी नहीं करे हैं आज ताईं। कोई बात कोनी। नू बता, वो रखना के वर्ल्ड कप? वर्ल्ड कप तो मैं रखवाऊंगी तेरा। ये सोच समझ के बोलो। के बात है? तेरे पे तो या बारी भी ना निकली सै। तने बेरा सै, करतूतां में दर्द रहण लग गया मेरे। आराम आराम तै बणे सै। अर जिसा बणे सै मैं मेरा करण लाग रहा हूँ, तन्ने तो कोन कहूँ। क्यों? मन्ने के मुंह लेके कहेगा? मेरे जुम्मे घर का काम सै, वो मैं करने लाग रही सूं। नोरे के काम मेरे अंडर में है ना, तो यो नोरा मेरे बाटे आ रहा है। तू घर ही रह कर, उरे लेने के आई सै? मैं तो तने देखण आई थी, काम करे सै अक बैठा सै। मेरा के देखना था, थोड़ी देर में रोटी खाण घर ही आऊं, जिद्दे देख ले रे। अच्छा, वो तो के रोला मचाई रखा माँ तू सारे दिन। मैं क्या रोला मचाऊं थी? हाँ तन्नू। हाँ बाबू। वो तेरी क्लास का छोरा मिला था मन्ने। अच्छा। न्यू कहता, तन्नू तो एक पेपर में फेल होगी, अटकी देना पड़ेगा। हैं? के कहण लाग रहा सै? अरे जो सुनी सै वा ए कहूँ मैं तो। घणा झूठ ना बोले, प्रदीप बुलाया था मास्टर ने, न्यू बोल्या भाई एक बार आइए, बुलावै तो था तन्ने वो, फिर बुला लिया प्रदीप, प्रदीप चल्या गया। ना बाबू, तन्ने गलत सुनी होगी। मैं तो पहले ना हुई। इसका तो मास्टर ने फार्म भी भरवाया है नौकरी का, और तैयारी भी वो ही करवावैगा, सारा खर्चा भी मास्टर ए देगा, आपां ना देणा कुछ भी। अच्छा। हाँ। फिर तो कहीं झूठा जलदा बलदा कहीं सै, जाणै इनका घर ही जूत बाजै। मन्ने बेरा सै, वा तू देख है। अरे मैं तो पूछी ही सै, मैं के घुळ्या थोड़ी सूं। तो मैं तेरे तै एक बात करण आई सूं, वा सुण ध्यान तै। मैं तो सारी उम्र तेरी बात ध्यान तै ही सुणी सै, बता के कहेगी? मैं न्यू कहूँ सूं, या छोरी भी ब्याहण जोगी हो सै, अर इस गाम की परंपरा तै मैं मेरी छोरी नै 20 किल्ले देणा चाहूँ सूं। अर छोटणी बहू कै गेल्यां नै 15 किल्ले सै, तो 5 किल्ले इसकै आणे चाहिए। इसका बाप तै बात कर, न्यू कह उड़ै दे, अर हम यो बेच के उरै लेवांगे। माँ, मैं भी एक बात कहना चाहूँ। आज के जमाना में कोई दहेज लेंदा नै अर ना देंदा, यो कानूनी अपराध है। ओ डट जा कानून मंत्री, दो अक्षर के सीख लिए, या ए मन्ने कानून सिखाण चाल पड़ी। इस छोरी का क्यों मैं पड़े, अपणे गेल तो धोखा हो गया। के? अरे वो चौधरी घणा घटिया आदमी लिकड़्या, निरा झूठा सै। 15 किल्ल्यां पे 25 लाख रुपये लोन ली बैठ्या सै, अर ना भरे। जब ताईं वे नहीं भरे जांगे, वे नाम क्यूकर होंगे? यो भी अच्छा छापा रुपया। कसूता ए बिघन काट दिया यो तो। ये माणस कै मैं बड़की लिकड़्या जा सके, यो इतना गंदा लिकड़ेगा। अक मछली जाल कै मैं फंस गई अर वा फड़फड़ाई जा उसकै बीच में। यो लोन भरया कोनी जा, न्यू ये किल्ले नाम होवैं कोनी, फिर हम तो गए। 25 लाख भरेगी तो आधी जमीन की कीमत तो वहीं लाग जाएगी अपने। 5 किल्ले देंगे छोरी ने, 25 लाख भरवा लेंगे। मेरा मुंह के देखै, जाके कर ले किमे काम है। लाग री कुटर कुटर बातां नै पीण नै। जवान छोरी कै मैं नहीं पड़ी करे सै। मेरी तो खटाई थी। मेरी दिमाग घूम गया, ले बस इब, बस की बात ना रह रही। चली जा, किमे तो काम कम हूँ बना सा, आगी तू खुंड दे जा आगै नै। दोनों हाथ चला ले, दोनों हाथ, एक हाथ ना चलावे। अरे या भैंस देख क्यूकर मूत कै मैं, मूत कै मैं गोबर है। तन्ने खाणा इसकी यो गोबर, मैं आप गेर आऊंगा, जा। फिर यो हाल रख्या करे। अरे कर लेण दे काम, ना दिमाग खा। उई जी कोन करे यो गोबर गेरण ने तो। के तैयारी चल रही है आज? भोग में के कुछ बनेगा? बढ़िया मुकार उठण लाग रही है। जो सा रोज बने नी, वो ही आज बनेगा। आज के न्यारा बनवा दिया? ना ना, खुशबू तो और ढाल की आण लाग रही है। मन्ने तो इसा ढंग लागे, पूड़े पाड़े तर दे हो नी। हाँ, खा ले पूड़े। एक बात बता मन्ने, यो रिवाज थारे घर में है कि सारे गाम में है? कौन सा रिवाज है? जमीन आला। तेरी माँ रोज खोड़ियां मचाए रखे मेरे गेले। यो कौन सा मतलब होया? कौन लिया करे जमीन है? बताइए एक बार। एक बात बताऊं तन्ने, बड़े बुजुर्गां ने चला रखा है मामला, हम भी देवां जमीन बदले में। अच्छा? कल ने छोरी ब्यावांगे ना, तो जो अपना टोटल जमीन होगी ना, उसका तीसरा हिस्सा करके दे देंगे। वा जमीन जद दिया जाया करे, या तो घर में भाई ना हो, या फिर और औलाद ना हो, बेबे बाबे, जद मिल्या करे। बेबे, 2 किल्ले ल्या रही हूँ, और बराबर की तो होणा पड़ेगा, जमीन तो ल्याणी पड़ेगी। ले, तू तो 2 किल्ले ल्याई है, मेरे न्यू तो 5 किल्ले नाम होवेगे, फिर पांच ल्या के दे दियो इनने। हाँ, ल्याणे पड़ेंगे, वो तो जितने हिस्से में होंगे। तू बेवकूफ होगी, मैं बेवकूफ ना बनूं, नाट जांदी, कोई जोर जबरदस्ती थी तेरे गेले? बेवकूफ वाली कोई बात नहीं है, परंपरा है, रीति रिवाज है, निभाणी पड़ेंगी। ठीक है, काल ने म्हारे बालक होवेंगे जब ये परंपरा तोड़ सके हैं, लेकिन तन्ने कोन तोड़न देऊं। क्यों कोन तोड़न दे? तू भी यही चाहवे के? इसे परंपरा के लिए चलेगा तू भी? एक बात बता, अपने अपने गामां के रिवाज हो हैं। किसे गामां में गाड़ी ले ले हैं, मोटरसाइकिल ले ले हैं, म्हारा गाम में साधन कोई कोन लेवे। अच्छा। हाँ। और कुछ भी ना लेंदे बेचारे, जमीन ने तो लेवे हैं, के ले हैं और? साधन की के जरूरत रहेगी बेबे, जब बड़ा दाड़ा मारण लाग रहे थाम, हैं? हम? मन्ने के दाड़ा मार दिया? या तो सासरिया की रिवाज है बेबे, और निभाण लाग रही हूँ मैं तो, और तन्ने भी निभाणी पड़ेगी। मेरी बात सुन ले, ब्याही मैं तेरे आ रही हूँ, इनके कोनी आ रही। इस घर में नी बार बार जमीन खातर मुद्दा उठ्या नी, मेरे तै बुरी कोई ना होगा, या बात सोच लिए। जे मन्ने गुस्सा आ गया नी, के कर सकूं मैं? के करेगी? के करूंगी? बता दूंगी टाइम पर, हांडो के घसीट दे। एक बात बताऊं के, खामखाई के चाचड़ ना पाड़े तू, ठीक सै? तन्ने दिक्कत के है? तेरे बाप कै 10 किल्ले रह जाएंगे बथेरे। क्यों? क्यां खातर है? कोनी ल्यांदी मैं तो, एक तै लाख। आवेंगे एक तै लाख। तू जा नी, तेरे बरगी 70 देखूं, देखी नहीं इसी। बना ले किमे जो भी बनाओ है, पेट में चूहे कूदण लाग रहे हैं। बना ल्यूंगी, मेरी बात भी ध्यान में कर लिए, तेरी माँ ने समझा लिए उसने, नी खोपर खोल दूंगी मार के ना उसका। उसने और बहू देखी होगी, मेरे बरगी कोन देखी। मैं तो नाटूं था पहलां ही, बरवाळां कानी रिश्ता ना करो, छक्के घटिया आदमी रहे हैं। थारे ते भी, के बोल्या तू? किमे कोन बोल्या। खुद का नहीं देखदे, दूसरां ने घटिया बतावे। भाई, वो मन्ने 1000 रुपया की जरूरत है। 1000 रुपया की? हाँ। तू क्या करेगी 1000 रुपया का? वो कॉलेज की फीस देनी थी। फीस किसकी देओगी तू? मेरी ए भाई, और किसकी? तन्ने कॉलेज में एडमिशन कद ले लिया? हमने तो कोन करवाया था। भाई देख, मैं तेरे ती बताऊंगी, मैंने कॉलेज में एडमिशन ले रखा है। और प्रदीप भाई ने करवाया था, तो किसे ते बताइए मत ना। अच्छा। ना, ना, बतांदा कोनी मैं। और? और के, बस तू 1000 रुपये दे दे। उसने दिए कोनी? वो बाहर जा रहे हैं। फिर ऑनलाइन भी तो चल रहा है ना आजकल तो। तो मन्ने कैश में देनी है ना फीस, ऑनलाइन ना लेते वे। उसने नू कह दी, मेरे खाता में गेर देगा, मैं कढवा के दे दूंगा तन्ने। तू दे दे ना भाई, मैं दे दूंगी जांदी जांदी। मेरे धोरे तो 100-200 रुपये पाऊंगे, वो कैश मैं भी कोन रखा करता है, देख। किमे काम कर लिया कर फिर भाई। हैं? काम कर लिया कर किमे। अच्छा। कोई ना, मैं तो 1000 रुपया करके आऊँ बंदोबस्त तेरा। ठीक, सांझ से टेंशन ना लेवा तू। एक बार सांझ ने गेर दूँ मैं, ठीक से? ठीक से भाई। हाँ, फिर तन्ने फीस देख, बड़ी वाली फीस दूंगा मैं। तावळा आइए। सारा दिन इस फोन में तो लिकड़ लिया करे। की हो गया? क्या हो गया? कोई काम कोनी के? गलत टोका माँ तू। क्या हो गया? लगे रहने दे मेरे बाबू ने इसमें फोन में। क्यों? और के? घर बार का क्या लगानी है? अरे घर बार के, घर बार ने तो मैं संभालू हूँ, ये घेर घेर का काम करे से बस। ना, ना, ये काम भी मत किया करो। अरे तो कोई बात भी होगी, थोड़ी देर टेम लाग गया, फोन देख लिया तो क्या जुल्म हो गया? नहीं, नहीं। हाँ, के बात से भाई, बात बता मन्ने। बात तो घणी बड़ी हो रही है। घणी बड़ी? चौधरी, अरे, चौधरी तो और कोई बना रहे अपने घर में, ना बेरा होता हमने। चौधरी, छोरा बात ने घुमाओ फिराओ ना, तन्ने बेरा ना मेरा कालजा दुखण लाग जाया करे, फिर घणी टाइम लागती है। फटाफट बता दे मन्ने बात के है। हाँ, टींगरी कित जाया करे सवेरे झोला ठा के? ले, या ए बात थी के बस? बता तो माँ एक बारी। अरे वो उड़ा केस है वो। अरे बेटा कोचिंग लेण जा से और उस मास्टर ने एडमिशन करवा रख्या से, वो ही फीस भरेगा। थारी जानकारी खातर बता दूं, वो मास्टर 1000 रुपये मेरे पे मांगा था फीस के। मतलब, हम ही क्यों देंगे? ये रुपये तो देने पड़ेंगे बाबू। इब नू बता, कॉलेज में तेरी छोरी जा है, तो फीस के रुपये कौन देगा? पर कॉलेज में हमें एडमिशन कराया है कोनी। सही कहण लाग रहा भाई तू बाबू। एडमिशन हो रहा है छोरी का कॉलेज में, और अपना वाला ने करवाया है। इसका मतलब तो वो छोरा ठीक का था, या छोरी फेल भी हो रही है फिर एक पेपर में। बस तो फिर, क्योंकि इब मैं घेर में था, मेरे धोरे आई है भाजी छोरी, भाई 1000 रुपये दे दे। मैं वो क्या है पर? बोले कॉलेज की फीस भरनी है। मैं तू किसके कॉलेज की फीस भरेगी? अच्छा रे, मैं तो इसने कही थी उड़ा घेर में, मका मैं न्यू न्यू जिक्र सुण्या। नू बोली, तू दुनिया की सुणन ना रहण दे, छोरी फर्स्ट आई से, इसका तो बोल्या का एडमिशन भी बोल्या उन मास्टर करवाए दिया, और बोल्या आगे फीस भी वो भरेगा। छोरी तो नौकरी की तैयारी करे से। ध्यान तो थारा कोई सका कोनी घर भी दिखानी। भाई, ये छोरी ने तो परंपरा तोड़ दी। स्कूल ती ए गई से और ब्याह करवा के सासरा चली गई से। बस। ये वो होठ पिट्टे तक हो माँ, जो ना सुणा था वो तो हे लिया। भाई, बाबू कान के देखे से, बाबू का खोट कोनी। ये डांगर इतने बांध दिए, बाबू तो दोनों टेम गोबर गेरण में ही रह ले से। कोई बात ना, आ जाण दे प्रदीप ने, फिर करूंगी बात। बातें करण के रह गई बे, और किमें कोनी आनी जानी। तो इब सिर फोड़ दूं? भाई, बेरा कोनी। तो दे दियो, छोरी। कितने दे दूं मैं 1000 रुपये? अरे कोई बाड़ पे थोड़े सुखा रखे हैं, अक तोड़ के पत्ते सुखा दिए रे, सुखदी साथ दे देंगे। ये बेचारी ने एडमिशन तो ले लिया, दे दवा दो फीस। हाँ, दे दूंगी फीस। नोहर म जागी ना, जी तो इतनी स्याणी बनेगी, बोले, तेरे ती नोहर आला कौन बण्या? मेरा तो घर की जिम्मेवारी से, वा मैं संभाल रही हूँ। इसी जिम्मेवारी संभाले करें इसकी। या 500 दे दे तू, 500 मैं कर दूंगा मेरे दौर पे। कोई ना, दिन में किसी दिन मांग के ले आऊंगा, इब गोज में कौन फिरे, क्यों जाता रे? माए! हाय। हाँ भाई। नू हांडण लाग रही तो छात पे लेके बुक ने पढ़ाई हो जाएगी, कुर्सी करसी ले लेंदी। भाई नीचे ही तो बैठी थी, गोड्या में दर्द हो गया बैठे बैठे। ओहो, इबे तो पहला गोड्डा में दर्द है, क्यूकर पैर पड़ेगी? हो जा मेरा कदे कदे, गोड्डा में चोट लाग रही है। अच्छा, न्यू कहूं था, लै पीसे। क्यां के रुपये देवा ये, हैं? किस नाम के? और इतने सारे? अरे 1200 रुपये हैं, छोरी ने किताब लेणी सै। किताब? उस टाइम तो तू न्यू कहवा था, वे स्कूल आले देवेंगे, इब किताब लेणी है इसने। अरे यार, एक बात बता मेरे ती तू, इसने पाँच छह बुक चाहिए है, पाँच तो मास्टर ने लेके दे दी, एक तो आपां भी ले द्यां, के बिजली पड़ेगी? ना, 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 हिसाब तो हिसाब ही होवे। जब तने के बात कही थी, फ्री का नाम लिया था, जद करके इसती इजाजत मिली थी पढ़ने की। और आज तो रुपया में किताब दुआवे, और किताब इतनी महंगी कद में कराण लागी, 10-20 की रुलती फिरे। तन्ने कोन बेरा, बड्डा पेपर की तैयारी करे है। इतना कितना बड्डा पेपर हो गया? थोड़ी बहुत तो मैं भी पढ़ रही हूँ, इसी जमान पढ़ कोनी, अंगूठा टेक। भाभी, पढ़ी होती तो बेरा पाटता, 10-20 रुपया की ना आवे किताब। तो कितने की आवे? 1000-500 की तो आवेंगी। तू चमचेड़ सी चुप रह्या कर, ठीक सै नी? कोई जरूरत कोनी पढ़ण की। क्यों भाभी, जरूरत क्यों कोनी? थमने बेरा मैं नौकरी लागूंगी। अच्छा, तेरा बाप, तेरा दादा लग गया नौकरी, हैं? तेरे भाई और लग गए नौकरी? तो भाई ना लागे तो हम भी ना लागांगे। कोनी लागे, ठीक सै नी? ब्याह के रांद काटणी है, गेला जमीन ले जानी है तने। बकवास नहीं कर देगी फालतू, ठीक सै? क्यों, किस खातर नौकरी लागेगी? जमीन लेण खातर है, जमीन थारा है, और के चाहिए है? तो ये रुपये दे दो उरा ने। कोन्या मिला ये तो, माँ ने और बताऊंगी भी 1200 रुपये देण लाग रहा था, किस नाम के? भाभी, तू क्यों पागल बात करे है? क्यों माँ ने जी करवावे है? मैंने एक किताबड़ी ल्याणी है। घणी स्याणी ना बने, ठीक सै नी? तेरी पढ़ाई पर ध्यान रख, फालतू बातां में नहीं। किताबां के पीसे देओगी तो किताब जद ल्याऊंगी, जद होगी पढ़ाई। उस मास्टर का मुंह माथा फूक ले, जिसने न्यू कहा था भी मैं पढ़वाऊंगा। तो सारा खर्चा उसका माथा थोड़ी लगेगा। चाल। बता। क्यों मैं लगे हो रही सै? ये बड़े सै न्यू क्यों? इन्ने तो मैं भी टांग दूंगी। तू कति सीळे तवे बैठी, एक दो बै टोक करेगी उसने, न्यू जमीन दे देगी वा। तो के करूं? करे क्यां ती कोनी, न्यू कहा करे, जर जरूर जमीन बिना लड़ाई दंगे की नहीं मिल्या करे। उसका खातर तो लड़ाई करनी पड़ेगी, तन्ने सुनानी पड़ेगी बढ़िया बढ़िया, ठीक सै। देख ले बरी माँ, जब तू न्यू बैठेगी और उनके उड़े तो जमीन नहीं आओगी, जो मेरे पीहर तो जमीन आ रही है ना, ब्याज समेत हिसाब ले लूंगी एक एक चीज का, पहला बताऊं हूँ। और जो जमीन तमने मेरी ली है ना, उसी ए जमीन दिवानी पड़ेगी। रेखा, तू समझदार सै, इन जमीन पर लोन ले रख्या सै, और लोन नहीं पाट लेगा, इतना वा जमीन आवे कोनी, और बाकी इसका बाप ना हाँ भर रखी सै। तम बना दिए फद्दू उनने, जब उनने न्यू बेरा अक 5 किल्ले जावेंगे, तो वे लोन क्यों भरेंगे? कोई बात कोनी बेटी, तू मने टेम दे। टेम नहीं है तेरे पास एक सेकंड का भी। मेरे काल की तन बदन में आग लाग रही सै। जब मेरी माँ ने मेरे ते न्यू पूछी, अक तेरी दुरानी कितने किल्ले लेकर आ रही है, और मन्ने उस ते न्यू कही, अक वा तो कुछ भी ना लेकर आ रही। उसने मेरे ते न्यू कही है, अक म्हारे किल्ले उल्टे दे, तू लेकर गई थी, और देने पड़ेंगे। समझ में आवे है? हाँ बेटी, आवे है मेरा समझ में। तो जी मैं कहण लाग रही हूँ ना। नाश कर दूंगी। तो जब उनके उड़े तो किल्ले नहीं आए थे, पहला बताऊं। ठीक सै, मैं चंपा ते बात करूंगी। और जरूर बात ना करनी। तो और क्या करूं? वो तो माटी ठा। ठीक सै, तो वो ही काम कर दूंगी मैं। हाँ, शांत रहने की तो कहिए नहीं के ने। ठीक सै, ले। अरे, कित सै कित वा? मन्ने कोई मतलब नहीं है कित अर कित कोनी। मन्ने तेरे काना में का जो बात काढनी थी, वा काढ दी है। बाकी तेरी समझ चलेगी, तन्ने के करना अर के नहीं। ठीक सै। सारी सही सही। ये टंकी तो साफ हो रही है, खड़ी हो ले एक बार, मन्ने बात करनी है तेरे ते। हाँ, तेरे लिए और बता दे, बोल के काम है? मैं इनको एक तो नीची आवाज में बात कर ले, मेरी खोपड़ी पहले घूम रही है। फिर तू भी नीची आवाज में बात कर नी, और किस तरह घुमावे तू मने? दाव घुमाऊं हूँ। क्यों सीधी उंगली तो घी ना लिकड़े तो टूढ़ी करनी पड़या करे। अच्छा? हाँ। फिर तू घी काढ के रहेगी? मैं तो काढ के कोनी, एक बार काढ के फेंक दूंगी। ये फालतू की बकवास मेरे गेला ना करया कर, कई बार समझा दिए मैं। तन्ने कई बार समझा ली ना, तो समझा मन्ने भी ली। फिर मेरी बात अब तू अमल नहीं कर रही, ऊपर के ऊपर तारण आ रही है बातां ने। अच्छा, क्या बोल दी? ये बोल, बोली। मैं न्यू कहूँ, मैं ठ्यावस राख रही हूँ नी, इसका फायदा ना ठावे तू। तू ठ्यावस क्यों राख रही है? तू करे नी कि मैं तेरे पे बना है वो। जो तू चाहवे नी, वो कदे भी कोनी बने। ऊपर कूद नीचे कूद। मैं सही कहूँ, मेरा मारेगी तू, मेरा मारेगी, मेरा मारेगी, हैं? इतनी भी कह दी, मेरा मारेगी, उठा, मेरा मारेगी। डटो, डटो। हैं? सुना कोनी? क्या सुनूं मैं? इसने कोनी गंदा। खड़ी हो, खड़ी हो। क्यों खड़ी हो मैं? मैं इनको बिला दूंगी तने। आ जा, छेड़ ले तेरी माँ ने, मेरी सासू आई ना बीच में तो पाड़ दूंगी। मैं इनको, छोड़ दे मेरे हाथां ने, इसकी बना दूं मैं चटनी चटनी। तू ये उल्टे पंगे ना ले, मेरी बात सुन। एक गोड्डा मारया था बहू, तेरा जा की पाछा लग गया, और जब मैं नहीं आऊं तने जान ते मारे। मार दूंगी बाबू, समझा ले इसने सुख शांति। मैं न्यू कहूँ, जोरू और जमीन खातर लड़ाई मचाणी पड़या करे, न्यू नहीं मिल्या करे। छोड़ मन्ने करे। न्यू रोळे ते मसले कोनी सुलझे, ते खावेगी। छोड़ दे मन्ने। बाबू, एक बात सुन। सुन ले, सुन ले, मान जाओ। मन्ने को छोड़ दे मन्ने। छोड़ दे नी बाबू, के छान सकेगी या? ले जा, मरो और कटो। आजा, आजा, आजा। आजा, कोनी मानदी, कोनी मानदी, कोनी मानदी, कोनी मानदी, कोनी मानदी। हैं, बेशरम है। छोड़ दे। अब बुढ़ापा में हाड़ तुड़वाओगी। चुप हो जी। चुप हो जे, तू चुप रह। देऊं तने जमीन है। ए, रहण दे बस। देखी नी। हाडां ने तुड़वाओ सै, मान जा, ना पंगे ले। लेवेगी या जमीन है, मेरे भाई की सै, मेरे भाई की रहेगी। मैं कहूँ, मेरे कान भी भी बोलण लगे जो। ना, अन्ने बोलते तो और बुलवा दूँ। ए, रहण दे बस। बेशरम है। घरी जा, काम कर ले तेरा। इब भी डटी। हाँ? तन्ने न्यू कोनी बेरा तेरे बुढ़े हाड हो रहे, या जवान बहू तन्ने कोई छोड़ण लागी। कोन्या बेरा था सेणा, दही कबड़ा में कपास खागी। तन्ने न्यू बेरा सै के, न्यू पंगे लिए ते मसला कोन सुलझे करे सै। तो? इसका बैग ठुआ दे, इन्ने घरी भेज दे, जमीन देंगे तो उल्टी लियावां ही नहीं, आपके घरी बैठी रहेगी। तो फिर एकली तो कोन जावे, मेरा साथ देओगे ना? अरे तेरा तो साथ मैं जिंदगी भर दिया, फिर तू ही कोन मानना मेरी। बेकले काम करी जागी। चल ठीक है तो। मन्ने खड़ी हो ले। छूट गया हाड। हाँ। हाथ में सेणी पड़ जाएगी कड़े। बग्गी में धरया भी कोन काढे, या जर जाएगी। बाबू, एक बात बता, के सिखावा था माँ ने बैठ्या, एड बड़ा आदमी हो गए। के सिखाऊं था? जमीन लिया, धक्के मार दे बहू के, हैं? घर तै चली जाओगी तो जमीन लेके आओगी, ये अच्छी बात है के बाबू? एक बात बता, तड़कन छोरी गेल न्यू बनन लागी थारी गेल, तो फिर के करोगे? ए, या बात मेरे समझ में तो आ रही सै, फिर उस रांड के तो कोनी आवे। बाबू, रिश्ते नी दिल तै जुड़या करे, ना कि धन दौलत तै। अर ताम धन दौलत नै अहमियत देओ। के बताऊं बेटी, ये गाम में 15-20 लुगाई सै, आनी बना के आपका संगठन और बेकाम परंपरा का नाम पर सारा गाम का नाश कर रख्या सै। फिर बाबू, ताम तो समझा सको, घर के बड़े सदस्य हो, थारा फर्ज बनता होगा। ए, मेरी चाल है तो मैं सांझ पहले ये बात बंद करवाई दूं। तो इस घर में लुगाइयां की चालेगी, फिर तुम्हारी भी चालण दो बाबू, फिर क्यों रुकावट लगाओ? के बात होगी? जमीन वाली बात है, न्यू के घर तै काढ दो बहू ने धक्के मार के, आपके घरां चली जाएगी। तू किन्ने दा ही बे? बाबू, करड़ा काम हो गया। के हो गया? मेरी काकी मार दी। तेरी काकी? हाँ। नू क्यूकर? बहुआं ने चक्कू चक्कू मार दी इसके तो, लहू लुहान। अरे बिना तो ब्याह ने कोनी आया था। बाबू, सांझ सवेरे रोज जूत बाज्या करदा, जमीन ने लेके न। अरे तो उनका जूत क्यों बाज्या? अरे बहुआं का तो जमीन ने कोनी। इनका, इसका मामा की जमीन नाम सै बाबू, उसके ऊपर रगड़ गांड छिड़ रहा था तो। फिर ले ली जमीन, आप गई धरती पर थे। यो ज्ञान थारे गेल होना है, अगत विचार लियो। छोड़ा, बहू बात तो ठीक है सै, आगे की सोच ले, नहीं तेरी माँ ने खतरा हो लिया सै। ना बाबू, अपना घर में खून खराबा कोनी होने दूं, उस तै पहले देख लिए तू, सारा काबू में हो जाएगा। भाई संभाल लोगे तो ठीक सै, नहीं उजड़ोगे। माँ, तने उस तै पंगे लेने जरूरी के, भाई आई लाग रही। मैं न्यू कहूँ, जितना काम कहा जा ना उतना कर ले, फालतू चौधर के फार्म मत भरया करे। और तने नू बेरा मेरा ये टोटरा फूट रहा सै, गेर के उड़े ईंटां में मेरी गुरबण सी भर राखी सै। फिर तू इसे काम ए माँ, दो सूट ले आई हूँ, उनके रुपये दे दिए। ए, दे दूंगी बेटी। ओए। ठीक सै, मेरी काकी ने कह के आई हूँ, कदे वा मांगण आ जे फिर। अरे। के ठीक सै? अरे। रपिये दे देगी? हे तू देख के चोले मार। भाभी, क्यों छेड़े अम्मा ने? पहले चोट लग रही है। क्यों? तेरी माँ का घर बळै सै, या दो बात करण लाग रही? हे बेटी, मन्ने कोई दो बात नहीं करी, मैं हिसाब सर चाली सूं, जितना मेरे पर चाल्या गया सै। ओहो। ना, तन्ने कती नू शर्म नहीं आंदी? इसके तो तू सूटां के रपिये भी देवेगी। मैं इस घर में ब्याह के कोनी आ रही, के भाज के बड़ रही सूं मैं। अक तेरे छोरे का ढूंढना बसा रख्या मन्ने। बेटी, थोड़ी आराम तै बात कर ले। क्या कर लूं आराम तै बात? मेरे सारे हाड पंजे सारे दुखन, चस चस करन सै। तमन्ने उस चीज तै कोई मतलब ना सै। मैं तेरे तै सिर्फ इतना पूछना चाहूँ, तन्ने इतनी तो बात क्यों करी सै? तो डट जा फिर। मैं न्यू कहूँ, किसी के जाल में कोई फंसाना हो तो उसके पहले फंसना पड़े सै। तू समझी कोनी मेरी बात ने। मन्ने घर ने घालनी सै, तो किमे कह के बातचीत करूंगी। माँ, इस हाल में भी तू किमे किमे सोचण लाग रही है। ए! मैं न्यू कहूँ, चुप हो जाएगी के पहले तेरे पर बेच दूंगी मैं टेटुआ। किसे का छोर किसे पै उतर जाएगा। सारा दिन की कदे किसे ती, कदे किसे ती, छेती जावे है। खप्पर भरणी तेरी खातर लाग रही हूँ, तू ब्याहनी कोनी के? इसने घर ने बिठाऊंगी ना, जिद आपे जमीन आ जाएगी। माँ, मैं तो इसा छोरा गेला ब्याह करूंगी जिसने जमीन की कोई जरूरत ना हो। चंपा ए, ए बेटी, ए उरै आइए लाडो। हाँ, बोल। ए बेटी, बताऊं के, तेरी माँ का फोन आया सै, और करड़ी बीमार हो रही सै लाडो। अच्छा, मेरे धोरे तो फोन ए कोनी। मेरी माँ तै बात हुई थी, घणी चतरावे ना तू मने। ए बावली, वा तो न्यू कहती मेरी बेटी तै बात हुई, मेरे 15 दिन हो गए, और वा तो चंपा, चंपा करे थी। माँ चौधरण, हाथ जोड़ के कहूँ सूं, जरूर भेजूंगी तेरी बेटी ने। सारी बातां का बेरा मने, कित्ते ना जांदी मैं, उरे रहूंगी तेरी छाती पे, समझी? ए बेटी, तेरी माँ ठीक सै ना, तो न्यू करो फिर, तैं अर प्रदीप बाबा लाल दास के धोक मार आओ, ओड़े के ओड़े मिल भी आइयो। धोक तो ला आऊंगी मैं, फिर म्हारे घरां कोनी जाऊं। आए, तन्ने खुद सासू भेजण लाग रही, अर फिर भी तू ना जाती। मन्ने भिजवा के दिखा ने, मैं डटूं भी कोनी आड़े। तेरा के है, तू तो जावेगी। किसी बात करण लाग रही हो तामी? क्यों लड़न लाग रही हो? मैं तो लड़ी ए कोन्या, मैंने के कह दिया? मैंने तो तेरी बातां का जवाब दिया, या ए बोले बीच में खामखां ए। चल खेत में चलांगे पूरे। ओए, खेत खात में कित्ते कोन जावे या, इसके घरां भेजूंगी। बहुत हलीमी तै बात कर ली मन्ने। के बोली? हाँ, आजा। तूने के सोचा, तेरे याद कोनी वा बात? तुम क्यों लड़न लाग रही हो? फिर पिटाई। सही लड़न लाग रही हूँ बेटा, या काबू में कोनी, इसने घर तै काढ दे, सारे काम सिद्ध हो जाएंगे। एक कोने में ब्याह जेगी, देख लिए। मेरी बात सुणे, तेरे तै बड्डी है और धर्म की माँ है, तू मारण चालै अच्छी बात कोन्या। फिर इसके हाथ किस तरह चल है? कोई बात कोनी फिर, मैं प्यार तै जवाब दूं हूं ना। माँ, तू जिस रणनीति पे चल रही है ना, वा रणनीति आगे कोन्या बढ़े। क्यों? कहने का मतलब यो है, परंपरा आगे नहीं चलनी है, या जमीन खातर नहीं जाएगी अपना घर ने। हाँ। ठीक है, जिसकी जमीन आ ली चाहे ना आ ली, लेकिन आज तै इस कुड़ी ने मोख दो, ठीक? इसती हट के दुखी नहीं करेगी। आगी ध्यान में, चल। जब वा कोनी मार सके है, तो मेरे के कोनी कोनी, जमीन दे मेरी। बेटी, तेरी जमीन जमीन दे मेरी। मिलेगी बेटी, तेरी जमीन मिलेगी। 2 दिन का टाइम दे हूँ, मेरी जमीन मेरे धोरै होनी चाहिए। गदर फंड मचा रख्या कती। समझ में आगी? आगी समझ में? आगी बेटी, आगी समझ में। रो ले इब। क्या हो गया? बाबू, भाभी ने मारी। वा तो दिखा ही थी, के लक्षण ही इसी तरह सै। मन्ने स्याणा किसे की जमीन ना चाहिए, इन बहुआं की जमीन इनने मुबारक। या बात तो मैं तन्ने शुरू का ही समझांदा आऊं सूं, मानी तो कोनी कदे।